बहन के समियाना के चोप घोपो ऐसन सुपर नाश के ऐसन एंट्री। अरे एकरा के सुअर गधा या भैंस इस पे एकदम ग्रैंड ओपनिंग करावे के चाहिए। तो फाइनली आइए गोल भोजपुरी के भोसड़ापुर नगरी में। तो चल बबुआ जब आइए गेले तो मुंह में ले ले ना हमार मतलब है कि तहार स्वागत बा हमारा लेहलपुरी में। मानना पड़ेगा। चलो भाई 1 2 3 4 5 रे तोरा परती पर सुरती मलो खाली रंगे लगइबे आ कि पानियो गिराइबे। असली बात ये है। रे बुचिया ई बरियारी ना पवन सिंह के चेला हो जौले ढोड़ी के मलाई अब पीली के गहराई ना नापी तौले छोड़ी ना। अरे बाप रे ये तो धोती खोल रहा है। कि जब गावतिया त गलवा फसल लागता कि ना तो एकरा तो मुंहवा में लेके गलाला को के साफ नु क लेवे के चाहिए। सही पकड़े हैं। आइल बड़े ससुरारी तो बुझात नहीं खे ई गोली के कुकुर खानी जो ही तो ही लेर गोड़ लगावे ला एकदम बेचैन बाड़े। रात होखे दे एहे रहा नहीं जाता। हाँ ये सही कहतिया कि ई जवन रंग के बहाने जंग लड़ल चाहता रे आ ई गौवा वाला गलती से देख लेलू तो तोहर गाड़ लेके गांडू बना दी हंसो। तोबा दीदिया के लफड़ा के डर बा आ तारा छेदा में लबेदा डाल के नली के नहर बना दी ओकर डर नहीं खे ना हमरा कहे के मतलब बा कि एकरा से देख के लागत नहीं खे कि नली से नहर बना पाई। गजब बेइज्जती है। लेकिन फिर भी बचिए के का पता ई जगह ढूंढता। दीदिया ना देखी तोहार चली क्या बोला तूने? दीदिया न देखी तोहार चली चलो छत पर। का सुलेशन ई उहे ह का? नहीं ना ई ऊ ना ह। अच्छा ई राजन सिंह मुकुट ह। गांड दे दो। देखा आपने लापरवाही का नतीजा है। एगो बात कही बबुआ तोहरे जैसन रिश्ता के वजह से नु ई जीजा साली के रिश्ता बदनाम हो गइल बा। बात तो सही है। काहे से कि हम कितना दिन से हम अपना मेहरारू के कहतानी कि अपना बहिनिया के बुलाओ लेकिन वो बुलावते नहीं खे। अब साला समझ में आइल कि वो काहे नहीं खे बुलावत। देख लो भाई हम लड़के ना हमारे साथ ऐसा ही होता। साला बिहार में तो ऐसे ही एगो बेरोजगारी बढ़ल बा आ तोहनी दिने में छत पर 61-62 करबे त का होई। छत पर लेके जइबे साली के रुक तोरा मेहरारू के आटा चौकी में हम गेहूं अपन पीसे खातिर आवतानी। बाकी रहुआ लोग जाई अब जाए से पहले लाइक शेयर कमेंट कर दे हम लोग काहे से कि हम जल्दी में बानी जाई तनी लेके आई के अब मिलत तनी अगला वीडियो में। बाय बाय टेक केयर जय हिंद।